सारंग भा भूरे तुंहिंजी पुछा पे कई तू केॾां वियो हुएं? मां सेठ वटि वियोसि। सेठ सां तुंहिंजो कहिड़ो कमु? हू सेठ ॾाढो हराम खाऊ आहे, हुनखे ईअं बख़्श न कबो। वरी छा थियो सारंग, मूंखे बि ॿुधाए। सेठ ग़रीबनि जा ज़ेवर व्याज ते रखंदो आहे, इहा त ख़बर अथई न? हा ख़बर आहे मूंखे। ऐं कुझु साल गुज़रण खां पोइ उन्हनि खे चवंदो आहे त ॻरी ख़तमु थी विया। इहा ग़रीबनि सां नाइंसाफ़ी न आहे त ॿियो छा आहे, पर मां हाणे उनखे ईअं न करणु ॾींदुसि। पोइ तोखे सेठ छा चयो? सेठ सां मुलाक़ात न थी, उन नौकर मिलियो गुलू, उनखे नियापो ॾेई आयो आहियां त सुभाणे वरी ईंदुसि। इहो त सेठ बि ज़ुल्म थो करे। ज़ुल्म जी बि का हद थींदी आहे सुभाराणी, ग़रीबनि जी मजबूरी जो एतिरो फ़ाइदो बि न वठणु घुरिजे। हा सारंग सच थो चवीं, ग़रीबनि जो रत चूसींदड़ महल जोड़ींदड़ माण्हू मिसकीननि जो को बि ख़्यालु नाहिनि कंदा। ही सारंग इन्हनि सांघीअड़नि जो साथ ॾेई अहिड़नि माण्हुनि खे मात ज़रूरु ॾींदो। सोप सीरियल सारंग जा तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटी में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।